केते बेले जीवी खाइबी शोइबी उठिबी बसिबी मोर केते काम मु जाछु पळेइबी। अरे गौरा ए गौरा अरे मो धन तू कोन ठा रही कांदुचु ए बापा भाई अरे तोते किए कोन कहला कहलु शिवा ओ एते बड़ दुनिया रे मो संपूर्ण एका ही जाइछि पिउसीमा पर निजर बोली केही नहीं। कौन कहलु तोर निजर बोली केही नहीं? अरे केही नथिले तोर पराए पिउसीमा अछि नहीं कहीं कहलु आलो मो धन सुखी गला काठ पड़ी गलानी केते मोटा थिलु कौन हेलु रे भाइया। ए बापा तोते किए कौन कहला ता नाटा आग कहलु मु जदि ता कलिजारे दांत लगई बाहर को भिड़ी न देइछि मो नाटा भी निर्मूली रांड नुह बापा कहलु तोते किए कौन कहला कहि दे रे कहि। पिता कहले मो गोटाए जार जहर तबे को पिउसीमा गोटाए जार जहर से कौन के राजभोग खाई पारिबो केवल से मो राजप्रसाद छाड़ी सबुदिन चली जाऊ रही जा। कौन कहलु एक कथाटा तो पिता कहिला? अरे तो पिता कहला टी अरे पिताटा केतले मिठा हुए अरे सी कौन तो तोड़ी दबो ए राज्य रे तार अधिकार जेते मोर मध्य सेते कि ना सी तोड़ी दबो ता जीभर चूल उठिलानी आज तू मोरी पाखरे रहिबू। अरे भांगी देवी दाढ़ तार तोड़ी देवी पूरा मोहर राइज भाग धाने भी मोर बसाई भी राजा करी रहिबू मो पास कहीं जाऊ तू छाड़ी होइण हताश अरे प्राण ठारू तोते मुही पाई अच्छी भल आते राउ न जा छाड़ी होइण बिकल। ए धन मु कौन कहूली कि मो बापा मु मंदिर को जाइथिली ठाकुरंकर प्रसाद आनीची आसिलु मु निज हस्तरे मो धन को खुआई देबी आ कौन हला कि बापा तोर कौन ऐसी पिउसी मा पर संदेह होची नहीं आ कौन नहीं जी मु किछि सुनिबिनी तो कथा तू केमिति थिलु कौन हेलो मोटा थिलु डांग हे गलनु मते भल लागुची। ए बापा तो पिता कथा सुनी ना सीए सीना तड़ी देला मो पाखरे तू रहिबू मो अधा संपत्ति तोरी बोली भाबी एडी बापा चा मु निज हस्तर खुआई देबे आइलो आलो धमा मो धन मो जीवन मो आया मो सुना खाई दे हाँ खाई दे लो धरिकी खाऊनु धरिकी खा हाँ खा प्रसाद खा धरिकी खा पिउसीमा ओ मो मुंडटा कहीं बुले दउची हौ थव रे बापा दिन सारा किछि खाई नथिलु तो तेणु पेटटा आउंडेई हेकी मुंडटा बुलौथव। ए बापा तू पेट भर्ती करके खाई दउनु नाइ मते खुआइबा को पड़िबो तू खाई परिबो मु दे मु तते खुआई दउची आ कलु आ आउ करी खाउनु आ खा खाई देबो पिउसीमा तो चाचीरा कहीं जली जाऊची तबे तबे मते कौन खाइया प्रसाद महापुरुष प्रसाद से प्रसादटा हेला
ଜାରଜକୁ ଜହରବେ ମୋ ନାଥ ନିର୍ମୂଳି ରଙ୍ଗ ଅର୍ଦ୍ଧନାରୀ ଏଥର ବଜେଇବି ହୁଳହୁଳିରେ মরিবু জারজ জহর মরিবু মরিবি ভাই ভাউজ চন্দ্রকান্তকু তারপরে এ রাজ্যটা অধানু হরে পুরা হেব ও নাট নির্মূলি রঙ্গ অর্ধনারী আজি বজাইবি হুড়াহুড়িরে निर्मली ভাই কথা ଦେଇଥିଲି ଭାଇ ତୁମ ଶତ୍ରୁଟାକୁ ନିର୍ମୂଳ କରିଦେଲି। କହିଲି ମୁଣ୍ଡଟା ଗୋଟେ ପିଟି ଦିଅନ୍ତି କି ଆ ପିଲାଟାକୁ ସତରେ ତମେ ଫୁଲ ଘାଣ୍ଟି ଦେଲ। ପାଟି କରନି, ଶବଟାକୁ ଶ୍ମଶାନକୁ ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। କହିଲ ତମକୁ କହିଲି ବା କଣ ମୁଁ ଗଧ ପଣ୍ଡିତ? ନେଇଯାଅ ଏ ଶବଟାକୁ ସେଇ ଶ୍ମଶାନ ମଧ୍ୟକୁ ଜାଳିଦେବୁ ତାର ଜୁଇ ସେଇ ଶ୍ମଶାନ ମଧ୍ୟରେ। ଲାଗେ ମୁଁ ବୋଲା ଗଧ ପଣ୍ଡିତ। ନେଇଯାଅ ଶବଟାକୁ ଜାଳିବୁ ଶ୍ମଶାନ। କେହି ନ ଜାଣିବେ କଥା ରଖିବୁ ଗୋପନ ଜ୍ଞାନ ହଟାଇଲ ଦେବୀ ଜ୍ଞାନ ହଟାଇଲ ଦେବୀ ଚିର କାଟି ତୋତେ ମୁଁ ଜାଳିବି ରେ।
ଥିଲା ତାର ତ ଚହର ହୋଇଗଲା ଦୂର କହୁଥିଲା ବକ୍ଷ ମୋର ଚାଲିଛି ସଂସାର ସରିଗଲା ତାର ଖେଳ ସରିଗଲା ତାର ଖେଳ ମୁହିଁ ହେବି ଜାନକୀର କାଳରେ ହେଲା ଯେ ମୁଁ ଗଧ ପଣ୍ଡିତ ହୋଇ କାନ୍ଧରେ ଛପ ବୋଇବି ଭାଇ ଦେଖୁଛ ନା ଭାଇ ଆମରି ଖାଉଛି ଆମରି ରହୁଛି କହୁଛି ସବ ନବନି ତା ବୋପା ଯିଏ ନବ ନା ଯାଅ ନେଇଯାଅ ଶବଟାକୁ ସେଇ ଶ୍ମଶାନ ମଧ୍ୟକୁ ଯାଅ ଶୀଘ୍ର ନେଇଯାଅ ମୁଣ୍ଡଟା କୋଉଠି ପିଟି ଦିଅନ୍ତି ଚାଲରେ ଗଧ ଏଣିକି କାନ୍ଧରେ ମୋଟ ନବଇ କହିବୁ ସବ ଆସୁଛି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆଜି କାନ୍ଧରେ ସପ ବହୁଛି କଥାଟା କହିବାକୁ ଇଚ୍ଛା ଥିଲେ ବି କହିପାରୁନି ଭାଇ ନିର୍ଭଳି କଥା ଦେଇଥିଲି ଭାଇ ତୁମ ଶତ୍ରୁଟାକୁ ସଫା କରିଦେଲି ଏଥର ରାଜ୍ୟଟା ଅଧା ମୋର ମୋ ନାଁଟା ନିର୍ମଳିଟି ବାତ ରହିଲା ଜଣେ କଳଙ୍କିନୀ ଜାନକୀ ଲିଭିଯିବ ସେନାପତି ଅସ୍ତ୍ରରେ ସେ ସାଧୁ ଦାସଟା ଆଉ ତାପରେ ପୁରା ସଫା नारायण नारायण श्रीमन नारायण राजा କିଏ ତମେ ପୁଣି ହଠାତ୍ ଏ ସ୍ଥାନରେ କାହିଁକି नारायण नारायण ମୁଁ ତୁମ କଥାଟା ସବୁ ଶୁଣି ସାରିଛି ରାଜା ଆଉ ମୁଁ ଜଣେ ତପଚାରୀ ସାଧୁ ବାବା ନାରାୟଣ ନାରାୟଣ କହିଲ ତୁମେ ମୋ କଥାଟା ଶୁଣି ସାରିଛ କଣ ଶୁଣିଛ ତୁମେ କଣ ଶୁଣିଛ କର୍ମ କରିଣ ଫଳ ପାଇ ମାନେ ପ୍ରାଣୀତା ଅବଶ୍ୟ ଭୁଞ୍ଜଇ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ତମେ ମୋ ସହିତ ଏପରି କଣ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ କିଏ ତମେ ଆଉ କେଉଁଠି ଆସିଛ ମୁଁ ଦେବର୍ଷି ନାରଦ ରାଜା ସ୍ୱର୍ଗପୁରରୁ ଆସିଅଛି ଆଉ ମୁଁ ତୁମ ପାତକ କଳଙ୍କ କଥା ସବୁ ଜାଣିଛି ରାଜା ଆଜି ତୁମେ କର୍ମର ଫଳଟା ପାଇଯିବ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ତୁମେ ଦେବଶ୍ରୀ ନାରଦ ସ୍ୱର୍ଗପୁରରୁ ଆସିଛ ହେଲେ ମୋ ପାତକ ପଙ୍କ ବିଷୟରେ ତୁମେ କଣ ଜାଣିଛ ରାଜା ଗୌରାଙ୍ଗକୁ ହତ୍ୟା କରି ତୁମେ ସାଜିଛ ବଡ ଅପରାଧୀ ରାଜା ତେଣୁ ସରିଗଲା ତୁମ ସୁଖର ସ୍ୱପ୍ନ ଆଉ ଗ୍ରାସ କରିବ ମହାକାଳ ଦୁର୍ଦିନ ନାରାୟଣ ନାରାୟଣ କଣ କହିଲେ ଦେବଶ୍ରୀ କଣ କହିଲେ ମୁଁ ଯୋଉ ପୁତ୍ରକୁ ବିଷ ଦେଇ ମାରିଛି ସେ ସାମାନ୍ୟ ମରଣ ଦେବଶ୍ରୀ ମୋର ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ ହେଇଗଲା କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଦେବଶ୍ରୀ ମୋତେ ଘର ପାତକ ପଙ୍କରୁ ଉଦ୍ଧାର କରନ୍ତୁ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ଦେବଶ୍ରୀ
सत्य धर्म धन कुसारिलु घातक पंके पड़िलु राजा पातक पंके पड़िलु पंके पड़िलु राजा पातक पंके पड़िलु एक मिनट मो मुंडटा कहीं घुरी जाऊँ नारायण नारायण चतुर्थी मत दिशुच तार छती जमी लगुच मो पाद तल मटीटा कड़ी खसी जाऊँगी देवसी मो मुंड कौन जाऊँगी मो मुंड ग्रास लाणी तो काल आउ नाही तोर बेल व्याधिर যন্ত্রণা জ্বালা व्याधिर যন্ত্রণা জ্বালা গর্ভে পড়িলু পাতক पंके पड़िलु राजा पातक पंके पड़िलु बहुत धरी जाऊँगी देवसी नारायण नारायण बहुत धरी जाऊँगी चौथे मत कौन व्याधिग्रस्त हो नारायण नारायण देवसी बहुत बहुत धरी जाऊँगी देवसी मो छाती भीतर कौन ही जाऊँगी मो पद चली जाऊँगी देवसी परम भक्त से माने दया न करिलु दीने धराकु मणिलु सरा धराकु मणिलु सरा आसे पड़िलु पातक पंके पड़िलु राजा पातक पंके पड़िलु देवसी देवसी नारायण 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 Na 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 na